यानी कुकुर ला देखत रहना है, के बजे कुकुर आवत हे, कतका देर वो परिसर में रहिथे, ओकर बाद ओकर रंग का हे, ओकर बाद वो कुकुर ह काटने वाला हे या नहीं काटने वाला हे, आवारा हे या पालतू हे, ये तो बहुत ज्यादा कठिन काम हे। मोला तो लगथे दू तीन झन गुरुजी ल यही काम करे ल पड़ही, आसपास में घूम घूम के कुकुरे मन ला देखे ल पड़ही। अउ कुकुर एक जगह तो रहे नहीं, कुकुर आज अभी यहाँ है तो कल वहाँ है, ओकर बाद ओला कोन पोसे हे, अउ काकर, ये आवारा कुकुर या पोसे कुकुर हे, यही लइका मन ला निकाले ल पड़ही। काबर कुकुर मन तो घूमत रहिथे ना, एक जगह नहीं रहे, पाँच पाँच छह छह कुकुर आ गए, बहुत झन लइका निकाले ल पड़ही। तो गुरुजी पढ़ाही कब? यही काम ला करत रही। कुकुर के कोई आए के, हमर मन के तो आए के निश्चित समय है, 10 बजे से 4 बजे तक स्कूल लगथे, जनरल जो टाइमिंग है, लेकिन कुकुर मन के आए के टाइमिंग नहीं है। क्लास चलत रही, कुकुर काकर कुकुर हे रे, आओ तेरे बताओ रे करके, यही सब काम ले यदि हमन करत रहिबो, तो लइका मन ला पढ़ाबो कब? नोडल अधिकारी के मतलब ये है, समस्त जिम्मेदारी वो संस्था प्रमुख के। तो गुरुजी जो है, संस्था प्रमुख हा, ये काम ला तो स्वयं नहीं करे, एक दू झन गुरुजी लगाही, तो एक दू झन गुरुजी है कुकुरे देखे के ला काम करत रही, ओकर बाद रंग ला भी पहचाना, मेल और फीमेल, वहू ला देखना है। बिल्कुल अव्यावहारिक आदेश है, अनुचित आदेश है और एक प्रकार से बहुत बड़े जिम्मेदारी फिर संस्था प्रमुख ला दिए जाथे। तो अब ऐसे लगत हे मोला, जब ले ये आदेश आए हे, सही में पढ़ाई लिखाई कराना मुश्किल हो जाही गुरुजी मन बर। एक भैंसा मन के मोला समझ में नहीं आए कोन मालिक है, है ना? वैसने कुकुर मन में लाल कुकुर, सफेद कुकुर, करिया कुकुर, दू तीन कलर ही दिखथे, लेकिन कोन ओकर मालिक है, एला समझना बहुत मुश्किल है। अउ अलग-अलग एरिया के पारा कुकुर मन वो एरिया में आवत हे, तो हर पारा के लइका मन ला बुला बुला के पूछे ल पड़ही, "बेटा, ये काकर कुकुर है?" तो छत्तीसगढ़ तो ऐसे भी शिक्षा के मामले में पहले ले काफी, जब ले मध्य प्रदेश ले अलग हो हे, बहुत बढ़िया स्थिति नहीं। जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, जेन हिसाब से हमर छत्तीसगढ़ के सरकार ह शिक्षा व्यवस्था ला लेके बड़े-बड़े बात करथे, का आप ला लगथे कि सरकार ह ओतना ध्यान भी देथे? मुखाग्र बड़े-बड़े बात करना बहुत आसान हे, पर जमीनी स्तर में अगर हमर शिक्षा व्यवस्था ला हमन देखन तो पूरा तरीका से ठप हावे। अभी कुछ दिन के बात रहिस हे धमतरी के, जहां एक टीचर ह शिक्षा व्यवस्था ला लेके जब सवाल उठाइस, त ओला सस्पेंड कर दे गे रहिस हे। आप मन जानते हो हमर सरकारी स्कूल के शिक्षा कैसे हे। कई जगह स्कूल म टीचर नहीं हे, प्राचार्य के कमी हे, त कई जगह ऐसे हे कि एके झन टीचर ह पूरा स्कूल ला संभालत हे। अउ अइसन बीच म एक बड़े आदेश ह सामने आए हे हमर छत्तीसगढ़ के सरकार के ओर ले। ऐसे आदेश सामने आए हे कि जो सरकारी स्कूल हावे, तेकर सरकारी स्कूल के जो परिसर में कुत्ता मन जो घूमत रहिथे अउ बाहर भी जेन कुत्ता मन घूमत रहिथे, ते मन ला, टीचर मन ला जिम्मेदारी दे गे हे ओकर निगरानी करे के, अउ ओला ग्राम पंचायत या जिला पंचायत या नगर निगम म भेजे के। तो संगवारी हो, एक टीचर हा कुत्ता मन ला संभालही, ओकर देख रेख म रही कि लइका मन के पढ़ाई व्यवस्था ला ध्यान दिही? बहुत बड़े सवाल हे। अउ इही सवाल ला लेके आज हमन आए हन एक टीचर के पास म, काबर कि आप मन जानते हो कि जो एक टीचर के समस्या रहिथे, ओला एक टीचर ही बता पाथे, बाकी मन कोनो नहीं समझ पाए वो समस्या ला। लइका मन के पढ़ाई के व्यवस्था ला लेके चर्चा करबो। जोहार सर। जोहार। सर, पहली तो आप मन हा हमर छत्तीसगढ़िया संदेश के देखइया सबो दर्शक मन ला अपन परिचय देहू। मैं हा वीरेंद्र दुबे हूँ। मैं शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय गुधेली, विकासखंड बेरला, जिला बेमेतरा में पदस्थ हूँ। व्याख्याता के पद में हूँ, अर्थशास्त्र पढ़ात हूँ और अभी वर्तमान में मैं हा छत्तीसगढ़ शालेय शिक्षक संघ के प्रदेश अध्यक्ष हूँ। मैं छत्तीसगढ़ के जतका भी छत्तीसगढ़ संदेश देखने वाला जो आपके श्रोतागण हे, ओला मैं बहुत बहुत बधाई देना चाहत हूँ, काबर छत्तीसगढ़िया मन बर बहुत बढ़िया चैनल शुरू करे हे मन हा, और अधिक से अधिक आप मन जो है एला शेयर करहू और एला सब्सक्राइब करहू। सर, अभी जो सरकार हा आदेश करे हे, कुत्ता मन के निगरानी करना हे हमर गुरुजी मन ला, हमर शिक्षक मन ला, वो विषय में आप का कहू? हाँ, 20 तारीख के जैसे आदेश देखेन त हमन बड़ा हतप्रभ रह गेन कि कैसन आदेश निकले हुए हे कि शिक्षक मन ला जो है संस्था प्रमुख के द्वारा जो है आवारा कुकुर मन के निगरानी करना है, ओकर प्रबंध करना है। तो ये काम कुकुर मन के सबसे पहली देख रेख करना, ये करना, ये शिक्षक मन के जो है नहीं है। दूसरा चीज, हमन मन के ऊपर में ऐसे ही बहुत सारा बर्डन है गैर शिक्षकीय काम के। अभी पूरा एसआईआर के तहत में बहुत सारा गुरुजी मन ला बीएलओ बना दे हे। एकर बाद में जनगणना बर नाम मांगे हे, फिर जनगणना शुरू होही और मध्यान्ह भोजन के साथ साथ तमाम प्रकार के ऐसे बहुत सारा ऑनलाइन काम है जो गुरुजी मन करथे। और पिछले दिनों युक्तियुक्तिकरण के तहत बहुत सारा स्कूल मन में इसने गुरुजी ल कम कर दे हे। ओकर बाद ऐसे अन्य विभिन्न प्रकार के काम भी यदि गुरुजी मन ला लगाही, तो गुरुजी हे अपन पढ़ाए के काम ला कब करही? रहिस बात कुकुर मन के, मोला लगथे कुकुर मन के निगरानी करना, ये गुरुजी मन पर कैसे आदेश निकाले? मैं तो आश्चर्यजनक जैसे स्थिति होइस, आश्चर्य हो गए हूँ कि कैसे गुरुजी मन बर आदेश निकाले हे। अब कोई भी बात नहीं, चलो आदेश भी निकाले हे, लेकिन ओमे एक चीज लिखाए हे कि आवारा कुकुर ला तोला देखना है, तो आवारा कुकुर के जो है, पोसे कुकुर कौन है, आवारा कुकुर कौन है, ये गुरुजी कैसे जानही? एला मोर ख्याल से पंच है और सरपंच है और स्थानीय निकाय के, नगर निगम के जो है, वो कर्मचारी मन बेहतर बता सकत है, गांव के मन बता सकत है। और मैं एक उदाहरण बताना चाहूँ आप ला, यही कॉलोनीज के बात है। पिछले ही साल मोला एक झन एक कुकुर काटे रहिस हे, तब वो कुकुर एक महिला नहीं काटे रहिस हे और तीन चार झन ला अउ काटे रहिस हे। ओकर बाद हमन सब चारों झन मिल के ओकर मेर गेन। वो हालांकि वो रोडे में रहिथे वो कुकुर ह, लेकिन वो कुकुर के जब नगर निगम में हमन शिकायत करे के कोशिश करेन, वो लुठाही करके, तो हमरे मन से लड़ना शुरू कर दिस वो ह कि नहीं, ये मोर पोसे कुकुर है। तो ये काम जो है, जब मैं कॉलोनी में रहत हूँ, जब ऐसा स्थिति पैदा है, तो एक गुरुजी जो होथे गांव में, स्थानीय कुकुर मन ला कैसे पहचानही कि कौन काकर कुकुर है, कौन आवारा कुकुर है? अउ ऐसे भी बहुत ज्यादा कुकुर, ये में प्रदेश के शिक्षक मन पर बहुत सारा बर्डन है। ये सब काम से हमन ला मुक्त करे जाना चाहिए और ये आदेश ला तत्काल शिक्षा विभाग निरस्त करे और हमन मन के मूल जो काम है एजुकेशन दे के, ओमे हमन ला लगाए, तो हमन बेहतर शिक्षा जो है लइका मन ला दे सकथन। ऐसे भी प्रदेश में माननीय मुख्यमंत्री के शिक्षा जो है गुणवत्ता अभियान वर्ष चलत है, शिक्षा गुणवत्ता बढ़ाए बर। अब ऐसे उल्टा सीधा आदेश निकालही त गुरुजी मन एकर से मानसिक दबाव में आ जाथे। जैसे अभी आप देखो, पिछले एसआईआर जो पूरा देश में चलत हे, ओमे सात से आठ जो है बीएलओ आत्महत्या कर चुके हैं, पत्र लिख के आत्महत्या करा, ततका ज्यादा मानसिक दबाव हो गए। एती कोर्स ला अलग कंप्लीट करना है, गुणवत्ता ला अलग मेंटेन करना है, रिजल्ट ला अच्छा देना है, तो मोर ख्याल से ये सब काम, ऐसा सब काम में लगाही तो संभव नहीं है ये सब काम। सर, एमे एक टेबल भी जारी होए हे, जे ह विद्यालय परिसर के देखे गए कुत्तों की जानकारी, ये टेबल हावे। त संकुल, ये विकासखंड, जिला, ये संस्था के नाम, ये सब तो समझ आथे, लेकिन जहाँ पर दे हे टेबल में मेल, फीमेल, रंग, विशेष पहचान, कुत्ता के विशेष पहचान अउ अन्य जानकारी देखने पर, जैसे काटत हे त पालतू हे, बाहरी हरे, एला कैसे आप एहे करहू? वही बहुत ज्यादा कठिन काम है। तो सुन के हम फिर और हमारा आश्चर्य वो बाढ़ गए। ये हमन अभी नहीं देखे रहेन एला, हमन तो सिर्फ आदेशे देख के वही में ज्यादा ओकर विरोध शुरू करे रहेन कि हमन ला अन्य काम मत दिए जाए। अब एमे अब देखना है, यानी कुकुर ला देखत रहना है, के बजे कुकुर आवत हे, कतका देर वो परिसर में रहिथे, ओकर बाद ओकर रंग का है, ओकर बाद वो कुकुर ह काटने वाला है या नहीं काटने वाला है, आवारा है या पालतू है, ये तो बहुत ज्यादा कठिन काम है। मोला लगथे दू तीन झन गुरुजी ल यही काम करे ल पड़ही, आसपास में घूम घूम के कुकुरे मन ला देखे ल पड़ही। और कुकुर एक जगह तो रहे नहीं, कुकुर आज अभी यहाँ है तो कल वहाँ है, ओकर बाद वो कौन पोसे है और काकर, ये आवारा कुकुर या पोसे कुकुर है, यही लइका मन ला निकाले ल पड़ही। काबर कुकुर मन तो घूमत रहिथे ना, एक जगह नहीं रहे, पाँच पाँच छह छह कुकुर आ गए, बहुत झन लइका निकाले ल पड़ही। तो गुरुजी पढ़ाही कब? यही काम ल करत रही। कुकुर के कोई आए के, हमन मन के तो आए के निश्चित समय है, 10 बजे से 4 बजे तक स्कूल लगथे, जनरल जो टाइमिंग है, लेकिन कुकुर मन के आए के टाइमिंग नहीं है। क्लास चलत रही, कुकुर काकर कुकुर है रे, आओ तेरे बताओ रे करके, यही सब काम ले यदि हमन करत रहिबो, तो लइका मन ला पढ़ाबो कब? तो मोला लगथे कि ये सब काम में गुरुजी मन ला उलझाए के जरूरत नहीं है। पता नहीं माननीय शिक्षा मंत्री ले ये सब जानकारी दे हे, नहीं दे हे, और एमे हमन ला नोडल अधिकारी बनाए हे। नोडल अधिकारी के मतलब ये है, समस्त जिम्मेदारी वो संस्था प्रमुख के। तो गुरुजी जो है, संस्था प्रमुख हा, ये काम ला तो स्वयं नहीं करे, एक दू झन गुरुजी लगाही, तो एक दू झन गुरुजी है कुकुरे देखे के ला काम करत रही, ओकर बाद रंग ला भी पहचाना, मेल और फीमेल, वहू ला देखना है, मेल और फीमेल, मैडम बताइस हे, मेल और फीमेल ला भी देखना है। ओकर बाद वो समय अउ कौन दिनांक के कुकुर आए रहिस हे, ओकर बाद साथ साथ जो है वो काटने वाला कुकुर है, त आवारा कुकुर है, त पालतू कुकुर है, तीन भाग में वो बांट देथे। ये अतका कठिन काम है मोर ख्याल से। फिर एक ठो फार्म ला भरे ल पड़ही रोज रोज के, अइसने भी सैकड़ों फार्म ला मन भर भर के रोज भेजत हन। तो मोला लगथे कि बिल्कुल अव्यावहारिक आदेश है, अनुचित आदेश है और एक प्रकार से बहुत बड़े जिम्मेदारी फिर संस्था प्रमुख ल दिए जाथे। तो अब ऐसे लगत हे मोले, जब ले ये आदेश आए हे, सही में पढ़ाई लिखाई कराना मुश्किल हो जाही गुरुजी मन बर। एक तो इसने बहुत सारा काम गुरुजी मन ऊपर थोप दे हे। अब ऐसे लगथे कि यही सब काम हमन करत रहिबो, नगर निगम, ये सब काम नगर निगम, ग्राम पंचायत के काम हे। अब मोला लगथे कि एक गुरुजी ह ये नहीं जान सके, बहुत सारा, जैसे आज भी महूँ गाँव गंवई से जुड़े हुए हों, भैंसा मन के मोला समझ में नहीं आय कोन मालिक हे, है ना। वैसने कुकुर मन में लाल कुकुर, सफेद कुकुर, करिया कुकुर, दू तीन कलर ही दिखथे, लेकिन कोन ओकर मालिक हे, एला समझना बहुत मुश्किल हे। अउ अलग-अलग एरिया के पारा कुकुर मन वो एरिया में आवत हे, तो हर पारा के लइका मन ला बुला बुला के पूछे ल पड़ही, "बेटा, ये काकर कुकुर हे?" तो ये सब काम जो है ना, ये मोर ख्याल से ये सब काम ला गुरुजी ल ना देके वहाँ संस्था के जो गांव के जो है मुखिया, ओला देना चाहिए, पंच ले देना चाहिए, सरपंच ले देना चाहिए। और शहर एरिया में नगर निगम के जो है एक डॉग कैचर होथे, ओकर काम ये है। और गुरुजी मन ले मन में उलझाए के जरूरत नहीं। माननीय शिक्षा मंत्री जी से निवेदन है, विशेष निवेदन है कि ये सब काम में गुरुजी मन ला मत उलझाओ। छत्तीसगढ़ एक तो ऐसे भी शिक्षा के मामले में पहले ले काफी, जब ले मध्य प्रदेश ले अलग हो हे, बहुत बढ़िया स्थिति नहीं है। हालांकि हमन ओकर पर जिम्मेदार नहीं हन, हमन बहुत बेहतर स्थिति बनाए के कोशिश करत हन, शिक्षा गुणवत्ता ला मेंटेन करे के कोशिश करत हन और अच्छा स्थिति में अब आवत जाथे। 10वीं और 12वीं में अभी भी रिजल्ट ला देखो तो अंडर 10 में पूरा सरकारी स्कूल के लइका मन पास होथे, लेकिन ये इसने कुकुर उकुर के जानकारी ला हमन मन से मांगही तो बहुत बड़े दिक्कत हो जाही और बहुत परेशानी हो जाही और लइका मन ला पढ़ाना बहुत मुश्किल हो जाही और शिक्षा गुणवत्ता ह चौपट हो जाही। एकर कारण ऐसे लगथे मोला, ये जो वर्ष ल माननीय मुख्यमंत्री जी घोषित करे हे कि शिक्षा गुणवत्ता अभियान वर्ष है, ये मनाए के सिर्फ घोषित करे से कुछ नहीं होय। ऐसने टाइप के एसआईआर होत रही, जनगणना में भी ड्यूटी लगही, ओकर बाद में ये सब में कुकुर मन के जानकारी बर ओकर रंग ला, मेल हे, फीमेल हे, के बजे वो आइस हे अउ कतका बजे इहाँ ले गिस हे, ओकर बाद वो काटने वाला कुकुर हे या आवारा कुकुर हे या पालतू कुकुर हे, यही में सब में उलझे रहिबो त पढ़ाबो कब लइका मन ला? सर, अभी जे हिसाब से हमर छत्तीसगढ़ में जो पढ़ाई के स्तर है, वो बहुत ही निचला है। ये विषय में आप का कहो? देखो, मैं आप मन ला एक चीज ये बताना चाहत हूँ कि अब मैं पालक मन से निवेदन करना चाहत हूँ कि छत्तीसगढ़ में हमन जैसे गाँव गंवई में जाथन, पढ़ाथन, लिखाथन, उहाँ हमन ला सबसे बड़े प्रॉब्लम जो है, गुरुजी मन अपन काम ला करत हे, और गुरुजी मन बहुत पढ़े लिखे हे। हमन ला जो समस्या होथे, सरकार के द्वारा भी एक बढ़िया प्रयास करे जाथे कि पालक मीटिंग करे जाथे, लेकिन पालक मीटिंग में पालक मन नहीं आए, तो हमन ला जो सबसे बड़े समस्या उत्पन्न होथे, गुरुजी भी बहुत पढ़े लिखे हे, पढ़ाई में भी कोई कमी नहीं है, लइका मन आथे भी, लेकिन जो पालक मन जो है, ओकर मन से जो घरेलू काम वाम बूता जो एती उती के करवात रहिथे, जा खेत जा, जा पैरा ल दे, जा जानवर ला छोड़ के आ, तो मोला लगथे कि गंभीरता के थोड़ा सा पढ़ाई लिखाई में पालक मन में कमी है। यदि पालक मन है स्कूल के हर पालक बैठक में आना शुरू होही, तो मोला लगथे कि प्राइवेट जो स्कूल मन सब फेल हो जाही और प्राइवेट स्कूल से कहीं ज़्यादा अच्छा सरकारी स्कूल में पढ़ाई होथे। ये ले यदि आप देखना है तो कोई भी सरकारी स्कूल में आप जा सकत हो और ये देख सकत हो, बहुत बेहतर पढ़ाई होथे सरकारी स्कूल में। अब एला आगे बढ़ाए बर, ओकर गुणवत्ता ल बढ़ाए बर हमन बहुत अच्छा समय समय में प्रयास करत रहिथन और बेहतर रिजल्ट आए के हमन मन के भी काम है। आप मन के अपेक्षा रहिथे, जनता के अपेक्षा रहिथे, पालक के अपेक्षा रहिथे कि बेहतर रिजल्ट आना चाहिए। हमरो मन के दायित्व बनथे, हमरो मन के जिम्मेदारी है कि बेहतर रिजल्ट देना। तो निश्चित रूप से मान के चलो, 2025 और 26 के जो रिजल्ट आही, वो बहुत बेहतर रही। अभी भी आप ला मैं गारंटी देत हूँ, 10वीं और 12वीं के जो जेमे फोकस रहिथे, वो में अंडर 10 में हमर जो छत्तीसगढ़िया लइका मन हे, अउ गांव के लइका मन हे, अउ आपके सरकारी स्कूल के लइका ही अंडर 10 में रही। ये चीज के मैं आप ला दावा करत हूँ। आदेश आए के बाद में शिक्षक मन में आक्रोश देखे बर मिलत हे, तो ये चीज ला लेके आप मन का सोचे हो, का कुछ करहू एला लेके? आक्रोश बहुत ज्यादा है और तो शिक्षक मन बिफर भी गए हे, एकर कारण कि एकर से जो कॉलम ला देखे हो तो मैं महू आश्चर्य में पड़ गया हूँ कि अइसन सब चीज ला अउ विशेष जानकारी देना है। अब एकर बर मोला लगथे कि ये सब चीज बर बहुत बड़े बजट है शिक्षा विभाग के, अहाता के निर्माण ला कर देना चाहिए। अहाता के निर्माण के संबंध में भी कुछ आदेश जारी होए हे कि ओकरो जानकारी ये करना, ये पीडब्ल्यूडी के काम है, हमर मन के काम ओमे नहीं है। जानकारी तो हमन हर साल भेजथन। अच्छा, आयतक की जिम्मेदारी भी आप मन ला देगा? हाँ, नहीं, वो में उल्लेख करे हे, काबर कल एक डिबेट में चलत रहिस हे चर्चा ह, तो एक दू झन ह कांग्रेस और भाजपा वाले मन के चर्चा के दौरान सुने हों मैं ह। अब ये बात सत्य है कि अहाता जो के निर्माण जो है, निर्माण करना नहीं है गुरुजी मन ला, लेकिन ओमे कुछ शब्द लिखे हुए हे, तो अहाता यदि बना दिही, तो मोला लगथे कि कुकुर उकुर के जिम्मेदारी से हमन मुक्त हो जाबो। और मैक्सिमम एरिया में अहाता नहीं है, एकर कारण से कुकुर उकुर मन ला एरिया में आना एक बहुत बड़े एक चुनौती गुरुजी मन बर भी रहिथे, लेकिन बिना आदेश से गुरुजी मन भगाथे भी ओला। लेकिन अभी के आदेश थोड़ा एकर कारण अटपटा लगत हे, काबर आसपास का एरिया लिख दे हे, ओकर बाद नोडल अधिकारी बना दे, तो नोडल अधिकारी में जिम्मेदारी ज़्यादा बढ़ जाथे। एकर कारण से कुछ भी कुछ हो जाही तो सबसे पहली नोटिस आही हेडमास्टर ला, गुरुजी मन ऊपर कार्रवाई होही, और बाकी मन ह जो गांव का आदमी जेकर जिम्मेदारी बनथे, ग्राम पंचायत और अन्य विभाग के मन ह मजा लिही। एकर कारण मोला लगथे कि एमे नोडल अधिकारी ग्राम पंचायत ला या नगर निगम के जो भी स्थानीय निकाय ला बनाना चाहिए, और ओमे एक सदस्य भले गुरुजी मन ला रख दे, ऐसे भी हमन ये सब में सहयोग करत रहिथन। तो संगवारी हो, अभी आप मन देखत रहे हो, बात करत रहे हमन ह गुरुजी ले, जे हा अपन व्यवस्था ला बताइस हे, जे का का दिक्कत आ सकत हे। संगवारी हो, बड़ा ही आश्चर्य के बात हे, जेन हिसाब से हमर सरकार ह हमर शिक्षा ला बढ़ाए के बात करथे, तो जमीनी स्तर में तो ये हा नजर नहीं आवत हे। अइसन खबर से आप मन के का कहना हे, कमेंट करके बताहू, अउ हमर साथ बने रहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।